जांजगीर म कमरछठ के तिहार ल बड़ धूमधाम ले मनाए गइस। अइसे माने जाथे कि ये पूजा करे ले निसंतान महिला मन ल संतान के प्राप्ति होथे अउ संतान के स्वस्थ जीवन अउ लंबा आयु बर ये व्रत ल रखे जाथे। पूजा बर माटी के डोंगा अउ छह अलग-अलग खिलौना बनाए जाथे। अउ वो माटी अइसे होना चाहिए जेमा कोनो प्रकार के नांगर झन चले रहे। ये दिन उपासिन महिला मन बिहनिया उठ के मउहा डारा के दतवन करथे, संगे संग महुआ पाना म ही भोजन ग्रहण करथे। जय जोहार, मैं गरिमा कैमरामैन राजकुमार के साथ आप मन के संग म आए हों आज हलषष्ठी देवी के पूजा म। हमन वार्ड नंबर 7 जांजगीर म हन, जहां महिला मन करा जानबो कि कै साल ले ओमन उपवास रहत हे अउ ए उपवास के का महत्व हे, काबर मनाथे ओमन अउ का का विधि विधान हे। त चला आवा जानबो। ओ तालाब म छुही पोती ल डाल के ओमा डुबा के अउ छुही पोती मारथे छह बार अउ टीका लगाथे सिंदूर के बंधन के। हाँ, पोतनी ल का करथे? वो पोतनी ल फिर ठंडा कर देथे। पोतनी मारथे तो कहत हौं, छह बार छुही पोतनी ल। अच्छा, काकर म मारथे? अपन ले जतका छोटे रथे। सबके मारथे। लइका मन के अपन ले छोटे जो भी हे रिश्ता म, ओमन ल पोती मारथे छह बार अउ टीका लगाथे। पोतनी ल काबर मारे जाथे? ओ कृष्ण भगवान पोती मारे बर कहे रहिन ना यशोदा मैया ल। अच्छा। और संतान मन के दीर्घायु के लिए पोती मारथे। अच्छा। बच्चे का खिलौना है, बच्चे के लिए उपवास रहते, बच्चे के खिलौना है वो। अच्छा, चुकिया। हाँ, पूजा इसी के लिए पूजा। पत्ता दिखत हे। वो छठ है, हलषष्ठी देवी की छठ, जो छठ के दिन किया जाता है ना, इसीलिए उसमें देवी का मूर्ति बना के उसका पूजा किया जाता है। अच्छा, ओकरे ले छठ। हाँ, छठ धर के, हाँ। ए पूजा ला एकर बर करे जाथे कि जेकर संतान नी होत रहय, त ओह अपन संतान के प्राप्ति बर ए हलषष्ठी देवी के पूजा करे जाथे। अउ ए जब पूजा ला करथे, त ओला हलषष्ठी देवी ह ओला संतान के रूप म लड़की लड़का देथे ओला। आप मन ए जो पूजा करत हे, एकर का विधि विधान हे? ये पूजा के विधि विधान हे कि सुबह मतलब बिना हल चले मतलब माने स्नान करा, तालाब वगैरह में जाके स्नान करा और बिना हल चले भोजन के मतलब वो करा, उपवास में व्रत में भोजन करा और छह ठो वो करके दूध दही, चुकिया लेके दूध दही, चावल, पसहर चावल, भाजी और लाई वगैरह करके चढ़ावा एला। अच्छा, ए पसहर चाउर का होथे? बिना हल चले हुए चावल जो तालाब में उत्पन्न होथे ना, ओला पसहर कथे। अच्छा। हाँ, जो बिना हल चले रथे, ओह हल नहीं चले ओमा।